बन्धुई देव नारायण अनादि परम कारण जगत हिते देह धरी धरारे धर्म रक्षा करी सकल व्रतर कारण श्रीकृष्ण स्वयं भगवान कृष्ण को युधिष्ठिर दिने पचारिले सखा पुणे कुह हे जगत गोसाई जगत हिते दया बही जगत हिते दया बही कि व्रत कले नारी माने होइबे सुखी सबुदिने शंखा सिंदूर वज्र हेब कोड़रे शिशु खेलुथिव सौभाग्यवती धनवती हेबे से पतिव्रता सती वैधव्य दशा न भोगिबे मरणे स्वर्ग प्राप्त हेबे धर्मराजांक वाक्य शुणी हसी कहंती चक्रपाणी सधवा नारी मानंकर सकल व्रत मध्ये सार सावित्री व्रत अटे सेही से कथा शुण मन देई ज्येष्ठ मासर कृष्ण पक्ष अमावास्या को कर लक्ष्य सावित्री 62 सेही से दिन ए व्रत हुई व्रतर फल स्वरूप रे जे सुख मिलाई मर्त्य ताहार नाही पटांतर हे शुण पांडव सत्तर एक था युधिष्ठिर शुणी कृष्ण को पचारिले पुणी ए व्रत केबे केउ नारी कि फल पाइले आचरी एकथा शुणी वेणुपाणी कहिले अतीत कहानी मद्र देशर नरपति ताहांक नाम स्वपति कौशल्य राणींकर नाम धन धान्य रे राज्य पूर्ण प्रजा वत्सल स्वपति न्याय रे राइज पालंती राजराणींक बड़ चिंता न थाए पुत्र की दुहिता कोड़रे नथिले संतान उन्नता नईवे जीवन राजराणी जे दुखे तिले एथकु उपाय चिंतिले साधु पंडित मत नेले सावित्री यज्ञ आचरिले 18 वर्ष विरत चालिला होमाहुति मंत्र पुनाहुतिर पूर्व निशी सपने राणी हेले खुशी सुंदरी झीयटीए केही मामा बोली डाक दे राणी कले खेलुथिला सपन शेषे चलीगला प्रभाते राजा पासे राणी कहिले सन कहानी उभय चिंता मग्न थाई चलिले पुनाहुति पाई अंतिम आहुति काल रे दिशिले यज्ञ नल रे अपूर्व ज्योतिर्मया देवी तेजरे कंपिला पृथ्वी कहिले शुण राजा राणी मु एही यज्ञ स्वरूपिणी मो नाम अटे जे सावित्री हेबाकु तुम वरदात्री निर्देश देले मोते स्रष्टा धन्य तुमर भक्ति निष्ठा निजे मो अत्यंत प्रसन्न से लागी कली वरदान लभिब तुमे कन्या रत्न
पुत्रକୁ न କରିଣ ମନ ସତ ପୁତ୍ରର ସୁଖ ସିରି ସେ କନ୍ୟା ଏକା ଦେବ ଭରି ଚକିତେ ପୂର୍ଣ୍ଣାହୁତି ସାରି ଯେ ଯାହା ଗୃହେ ଗଲେ ଚଳି ସପନ ଦେଖିଲେ ଯେ ରାଣୀ ସେତିଲା ସପନ କାହାଣୀ ଘଟିଲା ଯଜ୍ଞଶାଳେ ଯାହା ଅସତ୍ୟ କେ କହିବ ତାହା ଯାଇଛି ଅଳ୍ପ ଦିନ ବିତି ରାଣୀ ହୋଇଲେ ଗର୍ଭବତୀ ରାଜାଙ୍କୁ ଚାହିଁ ଦେଲେ ହସି ପ୍ରୀତିର ଅମୃତ ବରସି ଆସିଲା ମନେ ଆଶା କଲି ମରୁରେ ମାରିଲା ବିଜୁଳି ଉଚିତ ସମୟ ଅନ୍ତରେ ସେ ଏକ ମୃତ ଲଗ୍ନରେ ସ୍ୱର୍ଗ ସୁନ୍ଦରୀ କନ୍ୟା ରତ୍ନ ରାଣୀଙ୍କ କୋଳେ ନେଲା ଜନ୍ମ ରାଣୀଙ୍କ କୋଳେ ନେଲା ଜନ୍ମ ରାଣୀଙ୍କ କୋଳେ ନେଲା ଜନ୍ମ ସେ କନ୍ୟା ଜନ୍ମିଲା କୋଳେ ପିତା ମାତା ଯେ ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ତା ନାମ ରଖିଲେ ସାବିତ୍ରୀ ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷର ଶଶୀ ପରି ବଢ଼ିଲା ସାବିତ୍ରୀ କୁମାରୀ ଛୁଇଁଲା ଯେବେ ଯୌବନ ପିତା ମାତା ଯେ ଚିନ୍ତାମଗ୍ନ ନ ଖୋଜି କନ୍ୟା ପାଇଁ ବର ଡକାଇ ଦେଲେ ସ୍ୱୟଂବର ଆସିଲେ ଯେତେ ଯୁବରାଜ ବାହୁଡ଼ି ଗଲେ ପାଇଲାଜ ସାବିତ୍ରୀଙ୍କର ତେଜ ଜ୍ୟୋତି ମନରେ ତାଙ୍କ ହେଲା ଭୀତି ନିଜକୁ ଅଯୋଗ୍ୟ ବିଚାରି ଯେ ଯାହା ବାଟେ ଗଲେ ଫେରି ସ୍ୱୟଂବର ଯେ ଭାଙ୍ଗିଗଲା ଏ ବଡ଼ ପ୍ରମାଦ ହୋଇଲା ଉପାୟ ନ ପାରିଲେ ଜାଣି ଚିନ୍ତାରେ ଥିଲେ ରାଜା ରାଣୀ ଦିନେ ମାଣ୍ଡବ୍ୟ ଋଷିବର ପ୍ରବେଶୀ ରାଜାଙ୍କ ନର କୁଶଳ ବାର୍ତ୍ତା ପଚାରିଲେ ସକଳ ବିଷୟ ଶୁଣିଲେ ଉପାୟ ଏକ ଭାବି ଚିନ୍ତି କହିଲେ ଶୁଣ ସ୍ୱପତି ନିଜର ସ୍ୱାମୀ ନିଜେ ବାଛି କହିବ ତୁମକୁ ସାବିତ୍ରୀ ଦିଅ ବିହିତ ଅନୁମତି ସାବିତ୍ରୀ ଖୋଜୁ ନିଜ ପତି ରାଜା ଯେ ଅନୁମତି ଦେଲେ ବିହିତ ଆୟୋଜନ କଲେ ସଖୀମାନଙ୍କୁ ସଙ୍ଗେ ଧରି ରଥରେ ଚଳିଲେ ସାବିତ୍ରୀ ଭ୍ରମୀନଗର ଗିରିବନ ଦେଖିଲେ ରମ୍ୟ ଉପବନ ସେ ତପୋବନ ଆଶ୍ରମରେ ଋଷି ତପସ୍ୱୀ ଗ୍ରହଣରେ ଥିଲେ ଯୁବକ ଜଣେ କେହି ଦେବସୁଲଭ ରୂପ ବହି ତପୋବନ ସେ ତପୋଧନ ତେଜରେ ସମ୍ଭ୍ରାନ୍ତ ଲକ୍ଷଣ ଦେଖି ଯେ ଯୁବକ ମଣିକୁ ପ୍ରୀତି ଛୁଇଁଲା ସାବିତ୍ରୀକୁ ଦେଲା ସେ ମନ ପ୍ରାଣ ବିକି କହିଲା ଫେରି ଚାଲ ସଖୀ ସର୍ବଶୁଭରେ ବାହୁଡ଼ିଲେ ପ୍ରସାଦେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଏକାଳେ କରି ବୀଣାବାଦ୍ୟ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ନାରଦ ତାହାଙ୍କ ପାଦେ ଢାଳି ମୋତି ନମିଲେ ରାଜା ଅଶ୍ୱପତି ସାବିତ୍ରୀ କଲେ ପ୍ରଣିପାତ ନାରଦ ଦିଶିଲେ ଚିନ୍ତିତ କହିଲେ ଶୁଣ ଅଶ୍ୱପତି ଉଚିତ ନୁହେଁ ତୁମ୍ଭ ନୀତି ଏହି ଯେ ବିଧିର ବିଧାନ ଦେବାକୁ ହେବ କନ୍ୟାଦାନ ତୁରନ୍ତ ଦାନ ମହାପୁଣ୍ୟ ଓ ହେ ରାଜା ସାବଧାନ କହିଲେ ରାଜା ଯୋଡ଼ି ହାତ ମୁନିଙ୍କୁ ସକଳ ବୃତ୍ତାନ୍ତ ସାବିତ୍ରୀ ହୋଇ ଲଜ୍ଜାନତ ଜଣାଇ ଦେଲେ ନିଜ ମତ ନିମିଷ ମାତ୍ର ହୋଇ ସ୍ଥିର ବିବ୍ରତ ହେଲେ ମୁନିବର କହିଲେ ପତି ନାହିଁ ବରି ନିଜ ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ଅଛୁ ବରି ଏବେ ବି ଅଛି ପ୍ରତିକାର ସେ କଥା ମନୁ କର ଦୂର ନୋହିଲେ ବରଷ ଅନ୍ତରେ ଯିବ ସେ ସ୍ୱାମୀ ଯମପୁରେ ନିଶ୍ଚୟ ବିଧବା ହୋଇବ
ए मुनि वाक्य सत्य हेव शुणी चलिले अश्वपति मुनि को करिले मिनती हिटाई कुह हे महर्षि तुम्हें तो तीन कालदर्शी किए जे अटे से युवक कि प्रतिकारे जीव दुख नारद कहिले बुझाई शुण हे राजा मन दे साल्व देशर राजा से द्विमत सेन नाम बही राणी नाम मालविका करम बाम भाग्य बंका से राजा विष्णु हराइले राजरु विताड़ित हेले पुत्रर नाम सत्यवान केवले पुणी चित्रसेन सर्वलक्षणेषु पुरुष मात्र जे तार अल्पायुष आजिठु मात्र 1 वर्ष रही ताहार आयुष आयुष जेवे जीव पुरी तिहेब प्रतिकार करी शुण हे राजा अश्वपति ताहाकु बरिछि सावित्री राजांक मथा गला घूरी झियो को कहिले से धरी जाणु जाणु मु तो सिंदूर सिद्धांत कर अन्य वर एपी को कर प्रतिकार सिद्धांत कर अन्य वर नारद मुनि को सावित्री कहिले शुण मो निष्पत्ति मनरे जहाँको वरिछि तांको मो स्वामी विचारिछि मात्र कछि लोकाचार मुहे भी कन्या सिए वर अन्य पुरुषे मन देले दोचारिणी मुहे भी भले विधवा पछे हेबी मोहि असती केवे हेबी नाही सावित्री वाक्य शुणी जति होइले आनंदित अति कहिले हो महासती जगते रहु सती ख्याति शुण हे राजा अश्वपति अन्यरे न भोलाओ मति सावित्री संगे सत्यवान कर विवाह आयोजन सर्वकुशले था रही नारद गले दूर हुई शुभ लग्न रे आनंद रे सत्यवानंक संगतरे सावित्री कर हस्तगंठी ओडिला धर्म साखी रखी पिताई तही केते दिन सावित्री संगे सत्यवान गुरुजन को प्रणामिले वन पथरे चली गले सासु ससुर सेवा करी स्वामी संगते सुकुमारी आनंदे दिन बिताहिले स्नेह प्रेम रे बुड़ी गले एमिति किछि दिन गला शेष समय आसीला नारद जहा कहितिले सावित्री मने रखितिले रहिला 4 दिन ऋतु लभिबे सत्यवान सत्य नारीर प्रभु साहा विपदे बंधु चौवाहा विपदे बंधु चौवाहा विपदे बंधु चौवाहा सूर्य चंद्रमा नवग्रह मागंती जार अनुग्रह से प्रभु जीवर रक्षक जन्म मरण नियंत्रक चिते सावित्री करी ध्यान पूजिले लक्ष्मी नारायण बणरू फलमूल आनी सावित्री छड़ाइले पानी देले से ब्राह्मण भोजन दान दक्षिणा विधिमान सपरिवारे भुंजाइले निजे से उपवास कले तुंडे उचारी प्रभु नाम देले विदाई 3 दिन होइला ज्येष्ठ अमावास्या सावित्री मुखे नाही भाषा कुठार हस्ते सत्यवान कहिले भने जीवी जान संग्रह कले काठ भार चलिबो सिनाए संसार चलिबो सिनाए संसार कहिले सावित्री बुझाई एकाकी आजी जाओ नाही आदेश कर ए दासी रे जीवाकू तुम संगतरे हसी कहिले सत्यवान बड़ दुर्गम घोर वन उपासे तुमे अछ रही जीवाकू तुम शक्ति नाही कहिले सावित्री बुझाई
तुम्हें शरीर मुझे छाई शरीर मध्य शक्ति थाए छाईता साथे साथे जाए नीरव हेले सत्यवान मौने समति लक्षण सासु ससुर आज्ञा नहीं सावित्री गले साथी हुई घोर वन रे सत्यवान करिले वृक्ष आरोहण काठ हाणिब सरी नाही आसिले वृक्षरु ओह्लाई कहिले शुण प्राण सही मथा मो देउछि घुराई दिशुछि सबु अंधकार चालिबा शक्ति नाही मोर शुणी सावित्री हेले व्यस्त भूमि रे पारिले पणक स्वामी मथा कोले रखी बसी निमिषे गले शंकी सहजे घोर मन से साहा भरोसा नहीं के हेब कि मुनि वाक्य सत हेब कि शून्य ए सीमंत एकाळे शुणी सत्यवान नीरवे मुदिले नयन डाकिले न देले उत्तर नाही लक्षण जीवनर सावित्री करिले रोदन कंपिला विजन कानन स्वामी गुण न बाहुनी डाकिले रख चक्र पाणी एकाळे देव मूर्तिटीए होइले उभा छाया प्राय चकिते सावित्री चाहिले किए से बोली पचारिले कहिले ज्योतिर्मय मूर्ति मुअटे निजे जंतुपति जमम मृत्युर देवता असह्य मोर निष्ठुरता पठाई मोर दूतगण निये मुदाकु तत्क्षण जेहेतु तुमे महासती कोळे धरिच मृतपति तुमको डरी दूत मोर बाहुड़ी गले मोर पुर सत्यवानर प्राण पाई आसीछि एबे निजे मोहि आयुष तार हेला शेष नेबारे मोर नाही दोष सावित्री करिले मिनती दया कर हे जंतुपति स्वामी प्राण गले नहीं बंचीबी काहाकू मुह चाहे जम कहिले शुण सती जन्म थिले तो मृत्यु अछि सहजे मृत्युदेव मुहि दयार माने न जाणई सत्यवानक प्राण नहीं गले जे जम दूर होई तेरी चाहिए खंडे दूरे सावित्री आसंती पछरे जम कहिले लबाई वृथारे आस कहीं पाई सावित्री कहिले गोसाई स्वामी पते जात्री मोहि सती नारी मो पतिव्रता नाही मो आउ अन्य रास्ता तुम्हें तो निजे धर्मराज एतिकी कथा मने हेज जम कहिले शुण सती संतुष्ट हेली तुम प्रति सत्यवानर प्राण बीना जे वर माग हेव घेना सावित्री मागी नेले वर अंधटंती मो ससुर लवंतु दृष्टि शक्ति से ही मागुची एई वर मोहि तथास्तु कही जम धीरे चलिले महिषी पीठीरे देखिले किछि बाट जाई सावित्री पीछा छाड़ू नाई कहिले जमा देली बर पुणी किंपाई पीछा कर सावित्री कहिले गोसाई कि पुण्य करी मुहि देखिली तुमको नयने धन्य होइली ए जीवने तुमको छाड़ी जीवा पाई
मन तो मोर बलु नाही से पाई चलीछि मो पछे दोष देउछ किंपा मिछे शुणी आनंदे जमदेव कहिले आन बर माग सत्यवानर प्राण बीना जे बर माग हेव घेना सावित्री कहिले हे देव ससुरे हेउ राज्य लाभ तथास्तु कही जम गले सावित्री पुणी पिछा कले पछकु पुणी चाही जम कहिले बड़ विषम देली तुमको बेनी बर काहींकि पुणी पिछा कर विनय कहिले सावित्री तुमे जे न्यायवंतती न्याय तो देल नाही मोते तुम्हंकु छाड़ीबी के मनते ससुर सिना हेबे सुखी पिता जे मोर बड़ दुखी दुईता दुई कुले हिता से पाई मोर बड़ चिंता तांकरु सुसत पुत्र जन्म रखंतु वंशर गोत्र मागुची एही बर मोही विचार न्याय धर्म चाही पिता ससुर दुहेका मागुची तेणु एही भिक्षा तथास्तु कही जम गले सावित्री न छाड़ती भले पुणी चालिले पछे पछे छाया जेमिति काया साथे पछकु चाही जम राजा कहिले बेजा फेरी जा सतीत्व बळे एते पथ आसिल तुम्बे हा सत्य ए पारी शेष सीमा एही तुमे तो हेल नर देही से पारी सीमा छुईबाकू केही जे न देवे तुमको एठारु हेबी अंतर्ध्यान से पारी अटे महाशून्य पाइब नाही आउ मोते फेरी जा सती निज पते सावित्री कहिले ठाकुरे किलाब एही जीवन रे बुझे ना ए पारी से पारी काहींकि आवाज भी फेरी सूर्यंका पुत्र तुमे निजे दिय हे जाली तुम तेजे नहेले होइब प्रगट आनिल तुमे एते बाट गोटी को गोटी बर देल माया रे आनिल बढ़ाई नहेले होइब प्रगट आनिल तुमे एते बाट गोटी को गोटी बर देल माया रे आनिल कढ़ाई अबला प्रति अविचार नुहे तो उचित व्यवहार शुणी विचार कले जम एकता हेलाणी विषम कहिले शुण नारी बर चतुर्थ बर मागी पार सत्यवानर प्राण बिना जहाँ मागिब हेब घेना आउ मु किछि न शुणिबी तुरंत माग चली जीवी जम जे हेले तर बर सावित्री मागी देले वर स्वामींकर सरु मोर हुअन्तु शहेटी कुमार तथास्तु बोली जम कही चालिले आगकु मुहाई पछरे धाइले सावित्री चकित हेले जम देखी क्रोधरे कहिले वचन सरिछि मोर वरदान वृथारे आस काहीं पाई मोठारे प्रयोजन नाही कहूची शेष कथा मोर तुरंत फेरी जाओ घर मो कथा करिले अमान्य भोगिब तार परिणाम विनय सावित्री कहिले मो कथा शुण टिके भले तुमी जे संयमी पुरुष शोभाना तुम ठारे रोष निज वचन निजे भूली कहूच जीवा पाई चाली सत्य हारिब तुमे जेबे
ବିଜସର ଯିବ ତେବେ ସ୍ୱାମୀଙ୍କର ସରୁ ମୋର ଜନ୍ମ ନେବେ ସହି କୁମାର। ଏବର ତୁମେ ତ ଦେଇଛ ସ୍ୱାମୀଙ୍କ ପ୍ରାଣ ନେଉଅଛ। ମୁଁ ଯେ ଅଟଇ ସତୀ ନାରୀ ସମ୍ଭବ ହୋଇବ କିପରି କରିବି କି ବାନପତି ଉତ୍ତର ଦିଅ ଜନ୍ତୁପତି। ଯମ ଯେ ହୋଇଲେ ଚକିତ କେମିତି ହାରିବେ ଯେ ସତ୍ୟ ସେହି ସତ୍ୟର ରକ୍ଷା ପାଇଁ ଯମ ଯେ ନିରୁପାୟ ହୋଇ କହିଲେ ସାବିତ୍ରୀଙ୍କୁ ଚାହିଁ ତୁମର ଜୟ ଅଛି ହୋଇ ତୁମର ସତୀତ୍ୱ ବଳରେ ଜିତିଲ ଏ ମହାତଳରେ। ବିଷ୍ଣୁ ଯେମିତି ମାୟା ବଳେ ମୋହିତ କରନ୍ତି ସକଳେ ସେମିତି ସତୀତ୍ୱ ମାୟାରେ ମୋହିତ ହେଲି ତୁମଠାରେ। ପରୋକ୍ଷେ ସତ୍ୟବାନ ପ୍ରାଣ ତୁମେ ତ ମାଗି ନେଲ ଜାଣ। ମୁଁ ଯେ ନିଷ୍ଠୁର କାଳ ଯମ ଲଙ୍ଘିଲା ବିଧିର ନିୟମ। ତୁମର ସତୀତ୍ୱକୁ ଧନ୍ୟ ହେଲି ମୁଁ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରସନ୍ନ। ବୋଲିଲି ସୌମ୍ୟ ପଶି ମୋର ଦୀର୍ଘାଉ ବୋଲି ଦେଲି ମୋର। ନିଦ୍ରାରୁ ଯେମିତି ଉଠନ୍ତି ଉଠି ବସିବେ ତୁମ ପତି। ସତ୍ୟବାନଙ୍କ ମୋର ଦେହେ ପ୍ରାଣ ଲଭିବି ପୁନରାୟ। ସେ ସ୍ଥାନେ ଯାଅ ବେଗେ ଚଳି ସ୍ୱାମୀକୁ ନିଅ କୋଳେ ତୋଳି। ସତୀ ପତ୍ନୀର ପରଶରେ ରୋପିବି ପ୍ରାଣ ଶରୀରରେ। ଏ ତୁମ ମୋର କାହାଣୀ ଯୁଗକୁ ଯୁଗ ଥିବ ପୁଣି। ସତୀତ୍ୱ ପତିବ୍ରତା ଶକ୍ତି ମୃତ୍ୟୁକୁ ଗଲା ଜିତି। ଯମ ଯେ ହେଲେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ସାବିତ୍ରୀ କରିଲେ ପ୍ରଣାମ। ଫେରିଲେ ମୃତ ସ୍ୱାମୀ ପାଶେ କୋଳକୁ ଆଣିଲେ ସନ୍ତୋଷେ। ସେତିକି କାଉଁରୀ ପରସେ ଜହ୍ନକି ଉଠିଲା ଉଆସେ। ସତେକି କାଉଁରୀ ପରସେ ଜହ୍ନକି ଉଠିଲା ଉଆସେ। ସତେକି ନିଦରୁ ଉଠିଲେ କହିଲେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଥିଲେ। ସେମିତି ଉଠି ସତ୍ୟବାନ ନିରେଖି ସାବିତ୍ରୀ ବଦନ। କହିଲେ ଏତେ ବଳ ମୋହି ଶୋଇ ରହିଲି କାହିଁ ପାଇଁ। ନ ପାଇ ଆମର ବାରତା କି କରୁଥିବେ ପିତା ମାତା। ଆମ୍ଭର ପଥେ ସୁକୁମାରୀ ଆସ ମୋ ବାମ କର ଧରି। ଏବନ ମୋର ପରିଚିତ ପଥ ଯେ ହେବ ଅନୁମିତ। ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ହେ ନାଥ ଆଜି ମୋ ପଥ ଆଲୋକିତ। ତୁମେ ମୋ ସୀମନ୍ତରେ ଜନ୍ମ ଚାନ୍ଦିନୀ ତୁମେ ମନବନ। ଏବନେ ନାହିଁ ତେଣୁ ଭୟ ମୋ ପାଇଁ ନାଉ ଅଥୟ। ତୁମକୁ ପାଇଛି ମୁଁ ଫେରି ଆଉ କାହାକୁ ଯିବି ଡରି। ସେବନ ପଥରେ ଦମ୍ପତି ଚଳିଲେ ଆନନ୍ଦରେ ଅତି। ପ୍ରବେଶ ହେଲେ ଆଶ୍ରମରେ ଆଶ୍ରମେ ଆନନ୍ଦ ଯେ ଝରେ। ରାଜ୍ୟ ପ୍ରାପ୍ତିକୁ ଚକ୍ଷୁ ପ୍ରାପ୍ତି ଧୀମତ ସେନ ତ ସତୀ। ପୁଅ ବୋହୂଙ୍କୁ ଦେଖିପାରି ଆନନ୍ଦେ ଲୁହ ଗଲା ଝରି। ଆଶ୍ରମବାସୀ ଗଲେ ଘେରି ବୁଝିଲେ ସମସ୍ତେ ପଚାରି। ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ବୁଝାଇ ଯମଙ୍କ ବରଦାନ ଏହି। କହିଲେ ସକଳ ବୃତ୍ତାନ୍ତ ସବି ହୋଇଲେ ଚକିତ। ଧନ୍ୟ ସାବିତ୍ରୀ ଧନ୍ୟ ବୋଲି ଆଶ୍ରମ ଉଠିଲା ଉଛୁଳି। ତହୁଁ ରାଜ୍ୟକୁ ଫେରିଗଲେ ଧୀମତ ସେନ ରାଜା ହେଲେ। ଯୁବରାଜ ସେ ସତ୍ୟବାନ କିଣିଲେ ପ୍ରଜାକୁଳ ମନ। ରାଜ୍ୟବାସୀ ହେଲେ ଗୁଣୀ ସାବିତ୍ରୀ ଅମର କାହାଣୀ। ଏମିତି କିଛି ଦିନ ଗଲା ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାସର ମାହେଲା। ସୁମରି ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ସାବିତ୍ରୀ କରିଲେ ବିଧାନ। ପ୍ରଭାତ ସ୍ନାନ ସାରିଲେ
घर गणा शौच कले नड़िया कदली खजूरी आंब पणस डाला भरी विभिन्न प्रकार फल रे भोग बाड़िले भक्ति वरे दुबरे बर कोली पत्र रचिले सात केरी मात्र हलदी रंगीन बसूता सात खियरे कले गुंथा बिलिले गंठी सात गोटी लक्ष्मी नारायणे समर्पी दक्षिण बाहुरे बांधिले अभय बाहुटीर तोले शंखा सिंदूर नुआ साड़ी विप्रे गायत्री मंत्र पढ़ी देले जे ताहा मंतुराई सावित्री अंगे शोभा पाई स्वामी समेत गुरुजने प्रणाम करी शुद्ध मने सभिंकु प्रसाद बांटिले सुचिते फल आहारिले ए व्रत आचार्य जे सती होइले सत पुत्रवती लभिले अष्ट ऐश्वर्य जीवन कले उपभोग बाहुड़ी शंखा सिंदूर रे वास लभिले स्वर्गपुरे सदवा नारी एही तेबे ए व्रत आरंभिले जेबे सावित्री परिभाग्यवती होई से लभिबे सुख्याति कृष्णंक मुखु एहा शुणी युधिष्ठिर जे जोड़ी पाणी भक्ति रे कले प्रणिपात संसारे ख्यात हेला व्रत सावित्री कथा व्रत एही सर्वे शुणिबे मन दे सुमरी लक्ष्मी नारायण हुळ हुळी जे देवे जान सावित्री व्रत कथा शेष पठने श्रवणे संतोष चित्त निवेशी विष्णु पादे बुधिया कहे गीत छंदे।